प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. श्री स्कंद उवाच. योगीश्वरो महासेन कार्तिकेयोऽग्निनन्दनः स्कन्दकुमारसेनानी स्वामी शङ्करसम्भवः गाङ्गेयास्ताम्रचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारी रुमापुत्रः क्रौञ्चारीश्च षडानन शब्दब्रह्मसमुद्रस्य सिद्धसारस्वतो गुरुः सनत्कुमारो भगवान् भोगमोक्षफलप्रदः शरजन्मगणाधीश पूर्वजो मुक्तिमार्गकृतः सर्वाङ्गमप्रणेता च वाञ्छितार्थप्रदर्शनः अष्टविंशतिनामानि मदीयानीति यः पठेत् प्रत्युषं श्रद्धया युक्तो मूको वाचस्पतिर्भवेत् महामन्त्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञाप्नवाप्नोति नात्र कार्या विचारणा इति श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र संपूर्णम्.